मयारू संगवारी हो, ग्राहक ला भगवान के रूप हे, अइसे आप मन सुने होहव, लेकिन मोर समझ में नहीं आवय, मोर में कौन सा भगवान आथे, मोर समझे में नहीं आवय। ब्रह्मा, विष्णु, महेश, सारी। आज पंखा बनवाइच अउ 4 महीना बाद आके का बोलथे कि भाई तोर पंखा लेगेन हमन दुए दिन नहीं चलाए हन यार, चारों दिन नहीं चले वो पंखा ह यार। क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात है, ये बात है। माँ कसम। त मैं कहेंव, भैया पंखा खराब रहिस त तुरंत ले आना रहिस हवय। अरे भैया पंखा खराब हे त तुरंत ले आ, काबर ओमा वारंटी गारंटी तो रहय नहीं, है ना। अब हमन बनाथन भाई, हमू अपन जेब ले पैसा लगाथन, ओखर बाद दो चार 40-50 कमा के हमन ग्राहक ला दे देथन। अब वो 4 महीना बाद आके बताही भाई, तो मैं का कर सकबे यार, बता ना। कौन हैं ये लोग? कहाँ से आते हैं ये? अब वो चलाइस हे कि नहीं चलाइस हे, वो ह जानही। मैं थोरे ओकर घर में गे हंव। अगर बिगड़ गे त तुरंत ले आ रहिते त कुछ करतेन। अब तो 4 महीना बाद लावत हस, हैं? जब गर्मी ठंडा रही त नहीं लावय, गर्मी आथे त लाथस। तो मैं अइसन आदमी ल कहना चाहता हूँ, अइसन मन कौन भगवान हे भाई, कौन सा अवतार हे मन, हैं? मोर ख्याल से भाई, मन राक्षस ले बड़े राक्षस हे भाई, राक्षस ले। कुंभकर्ण, मेघनाथ, इतना मन, एहू मन झूठ नहीं बोलत हे, अइसन झूठ बोलथे भाई मन, हैं? मोरे में अइसन आदमी काबर आथे, मोरे में भगवान उगत, अरे भैया, हे ब्रह्मा, ये सब तोरे करता धरता हे। मोरो में तो कुछ भगवान, कुछ ज्यादा नहीं, छोटे मोटे भगवान ला भेज दे कर, बड़े बड़े अवतार ला नहीं भेजत कर, लेकिन अइसन आदमी भेजत नहीं हे, हैं? गरीब आदमी अउ काबर मारथस भगवान मेरे? बेटा, पाप ज्यादा बढ़त तोर। का बोले? ग्राहक अइसे अइसे भगवान आथे संगवारी हो मोर में, जेला मैं पाके अइसे लगथे कि धन्य हो गयो, मोर आत्मा ह ना तृप्त हो जाथे। अइसे लगथे कि ये दुनिया ले मैं तुरंत उठ जाऊँ, तुरंत यमराज दे के वो आह्वान करके बुलावा अउ ओखर चले जाऊँ। हे ब्रह्मदेव, तैं दादा उहें मोला कुछ छोटे मोटे नौकरी दे देबे, उहें पंखा कूलर तोर बना लूँ, लेकिन मोला दोबारा ये पृथ्वी लोक में मत भेजबे, मैं बता देता हूँ साफ साफ, ठीक है। तो मन संगवारी हो, जहाँ भी रहो, स्वस्थ रहो, मस्त रहो, हंसत रहो, अपन ख्याल रखो, हमर बोली भाषा ला बगराते रहो। जय जोहार, राम राम, जय छत्तीसगढ़।